हरिओम। मानव सिंधु चक्र में तव्हांजो स्वागत है। मैं राजेश वाधवानी। बुलेटिन में सब खां पहिरियों ॻाल्हि कयूं था त ग्वालियर में एक अहिड़े मामले जो खुलासो थियो आहे जेको मुल्क जे लाइ कतई सुठो कोन थो चई सघिजे ऐं न ग्वालियर वासियुनि जे लाइ। दरअसल पोएं हफ़्ते शहर में वार्ड 58 जे पार्षद वंदना सतीश यादव जे वॾे ॾेर ऐं सहुरे खे ऐं उन्हनि जे हिक ॿिए साथीअ खे ॿाहिरां आयल पुलिस पाण सां साण वठी वई। पहिरियों ख़बर पई त कंहिं धोखाधड़ी ऐं धमकी ॾियण जे मामले में इन्हनि खे पकड़ियो वियो आहे, पर ॿिए ॾींहुं पेशीअ जो मामले जो खुलासो थियो त शहर वासियुनि जा होश उॾामी विया। दरअसल इन्हनि खे ATS माने एंटी टेररिस्ट स्क्वाड, जेका आतंकवाद जो मुक़ाबिलो करण लाइ ख़ासि तौर सां फोर्स ठहियल आहे, उन्हीअ जा अधिकारी पकड़े विया ऐं उन्हीअ खां पोइ पुछा गछा जीअं ई शुरू थी त धीरे धीरे करे मध्य प्रदेश में ग्वालियर सूदो इंदौर भोपाल ऐं उज्जैन के शहरन में कुल 11 ॼणा ॿिया गिरफ्तार थिया। इन्हनि मां काफ़ी त पढ़ियल लिखियल आहिनि, कुछ टेलीफोन इंजीनियर आहिनि, टेलीकॉम डिपार्टमेंट में सुठी उन्हनि जी सुञाणप आहे ऐं इन्हनि खे पाकिस्तान जे लाइ जासूसी करण जे आरोप में पकड़ियो वियो आहे। मामले की पुछा गछा थिए थी। तमाम संवेदनशील मामलो हुजण जे करे पुलिस इन्हनि खे वठी वई त इन जी भनक मीडिया के ते महिल मिली जेॾी महिल आरोपियुनि खे ATS पाण सां साण वठी वई हुई। सो इन्हीअ ख़बर जो को वीडियो ना है, पर पिछले 3 ॾींहंनि खां शहर के हर समाचार पत्र में यह खबर प्रमुखता से अची रही है। सिलसिलो शुरू कयूं था ख़बरनि जो त केंद्र सरकार पारां लाइसेंस ऐं ॿी फीस वधाइण जे विरोध में ऑटो ऐं टेम्पो वारा हाणे खुली करे रोड ते अची विया आहिनि ऐं पंहिंजे विरोध स्वरूप इन्हनि पोएं हफ़्ते शहर में पूरी तरह सां हड़ताल कई। इन सां सभ खां वधीक परेशानी उन्हनि स्कूली ॿारनि खे थी जेके ऑटो में वेही करे पंहिंजे स्कूल वेंदा हुआ। केंद्र सरकार पारां लाइसेंस ऐं पेनल्टी जी फीस वधाइण जो आदेश देश भर में विरोध जो सबब थी वियो आहे। देश भर सां गॾोगॾु ग्वालियर शहर जा ऑटो ऐं टेम्पो हलाईंदड़ भी इन जो विरोध करे रहिया आहिनि ऐं इन विरोध स्वरूप ऑटो वारनि ऐं टेम्पो वारनि 8 तारीख़ शहर में हड़ताल कई। उन्हनि जी हड़ताल जो सब खां वॾो खामियाज़ो स्कूली ॿारनि खे थियो। इन जे अलावा उन्हनि मुसाफ़िरनि खे भी परेशानी थी जेके ग्वालियर स्टेशन ते लथा ऐं ख़बर पयनि त अॼु ऑटो ऐं टेम्पो कोन मिलंदा। वीचारा जीअं तीअं पंधु हली करे पंहिंजे पंहिंजे घर या पंहिंजे मिट माइटनि वटि पहुता। इन मामले में प्रशासन जो रवैयो तमाम निराशाजनक रहियो। प्रशासन खे हड़ताल की जाण हुई, पर उन्हनि जे पारां अहिड़े मुसाफ़िरनि जे लाइ को भी वैकल्पिक रस्तो कोन कढियो वियो, कोई वैकल्पिक उपाय कोन कयो वियो हो। भाई साहब, एक गरीब आदमी ने 50 रुपए पेनल्टी कोई मायने होती है? आप ये देखो 50 रुपए आदमी ऑटो में कितना कमाता है? 200-250 रुपए। उसमें 200 रुपए तो क्या वो खर्चा हो जाता है। ये भी तो चीज देखनी पड़ती है ना। पेनल्टी अगर फिटनेस नहीं करवाते, हमारा जो परमिट का जो चार्ज था पहले 200 रुपए था, आज जो परमिट का चार्ज है उसकी फीस 400 रुपए कर दी है। प्लस अगर विंडो पे जाते हैं ना लाइन लगाने के लिए, तो वहाँ पे पहले तो काटते नहीं है, फिर दूसरी पर्ची कटवा दो 450 रुपए की पड़ती है। दलाल से अगर करवा दो 650 रुपए का परमिट करना पड़ता है। 650 का परमिट 650 का परमिट होता है, जो कि हमें हर 4 महीने बाद रिन्यू करवाना पड़ता है। आरटीओ के पैसे बढ़े हुए हैं, बीमा पे पैसे बढ़े हुए हैं। ज़ाल मुड़ुस पाण में तकरार कंदा रहंदा आहिनि, घर में झेड़ो भी थींदो आहे, पर जेकर इहो झेड़ो रोड ते अचे ऐं रोड ते ज़ाल मुड़ुस हिक ॿिए सां हाथापाई कनि त तमाशो त ज़रूर बणजंदो। अहिड़ो ई तमाशो पोएं हफ़्ते बुधर ॾींहुं बणिजो जॾहिं हिकिड़ी जाइफ़ा पंहिंजे मर्द खे मारींदे कुटींदे थाने में उन जे ख़िलाफ़ शिकायत करणु पहुती। विक्की फैक्ट्री जे भरिसां रहंदड़ हिकिड़ी जाइफ़ा पंहिंजे मुड़ुस ते आरोप लॻायो त उन जो मुड़ुस 2 महीननि खां गायब आहे। जीअं तीअं उहो आयो त अची करे घरवारीअ सां मार कुट करणु लॻो। इन में उन्हीअ जा मिट माइट माने जाइफ़ा जा सावरे वारा भी साथ ॾियण लॻा। पुष्पा अग्रवाल नाले जी माई दाह कंदे चयो त मनोज अग्रवाल उन्हीअ जो मुड़ुस आहे। 3 साल पहिरियों उन्हनि जी शादी थी हुई। शादीअ खां वठी मनोज उन्हीअ खे लगातार परेशान थो करे। 2 महीननि खां गायब हो ऐं वापसि आयो त पोइ पंहिंजे माउ पीउ भाउरनि सां गॾु मिली करे पुष्पा सां मार कुट करे थो। इहा दाह कंदे पंहिंजे मुड़ुस खे पकड़े जाइफ़ा जॾहिं थाणे पहुचे पई त रस्ते ते बि इन्हनि जे विच में मुंहवाद थियो ऐं मुंहवाद रस्ते ते मार कुट में भी मटिजी वियो। पुलिस थाणे में भी इन्हनि ॿिन्हिनि
हिक ॿिए ते खूब हथ खयां। कुल मिलाए हिकु तमाशो विच रोड ते थी वियो जॾहिं इहे रस्ते ते इहे लड़नि पिया। जे इसके कारण मार रहा है मुझे कि इसके भाई बहन लोगों के ऊपर मैंने केस कर दिया, इसको बुलाने के लिए किया था। क्या नाम है तुम्हारा? मेरा नाम पुष्पा अग्रवाल। इसके पत्नी उनने शादी करके लाया, 3 साल से मैं इसके घर में रह रही हूँ। क्या नाम है पति का? मनीष अग्रवाल नाम है। और मेरे जेठ लोग ने मुझे मारा पीटी किया, मैंने रिपोर्ट लगाई। कब भागे ये 2 महीने हो गए इसको भागने की। कौन से जगह रहते हैं आप? ये हम रहते टाटा शोरूम, विक्की फैक्ट्री, टाटा शोरूम के सामने, झांसी रोड थाने। हाँ। ये कैसे आए लौट के? और ये लौट के इसके भाई बहन ने बुलाया, जब आए जे खड़े सब इसके जेठ। तो कहाँ पे आए हो फिर आप शिकायत करने? हम यहाँ आए हैं थाने पे फैसला करने, थाने पे। अभी वही मार रहे हैं आपको? यही मार रहा है मेरे को। थाने में देखो, जो मेरा पति है और जो मेरे जेठ जेठानी करे, जो सब मार रहा है मेरे को। हिंदुस्तान जी संस्कृति, सभ्यता, इतों जा ॾिण वार त्योहार छा आहिनि, इहो संदेश ॾियण लाइ ग्वालियर जो हिकिड़ो नौजवान 11 मुल्कनि जी यात्रा करण लाइ निकितो आहे। कार में वेही करे हितेंद्र शर्मा नाले जो इहो नौजवान 11 मुल्कनि जी यात्रा ते रवाना थियो ऐं उन्हीअ खे कमिश्नर SN रूपला, कलेक्टर डॉक्टर संजीव गोयल ऐं ADM शिवराज वर्मा हरी झंडी ॾेखारे रवाना कयो। वास्तव में ग्वालियर लाइ इहा फ़ख्र जी ॻाल्हि आहे जो हितां जो हिकिड़ो नौजवान कार में वेही करे 11 मुल्कनि जी यात्रा लाइ रवाना थियो आहे। इन्हनि 11 मुल्कनि में यात्रा करण जो सबबु इहो आहे त हिंदुस्तान जी सभ्यता, संस्कृति, इतों जो खाधो पीतो, इतों जो रहन सहन ऐं तमामु हिंदुस्तान जी ख़ासियतूं हिंदुस्तान में जेके आहिनि उहे दुनिया जे तमामु मुल्कनि ताईं पहुचनि। 3 महीननि जी यात्रा जे दौरान हितेंद्र 30,000 किलोमीटर जो सफ़र तय कंदा। जिन मुल्कनि में उहे वेंदा उन्हनि में ख़ासि तौर सां थाईलैंड, मलेशिया, सिंगापुर, कंबोडिया, वियतनाम, नेपाल ऐं भूटान शामिल आहिनि। शांति, दोस्ती ऐं आनंद जो संदेश खणी हितेंद्र जुमे ॾींहुं कटरा ताल जे भरिसां थीम रोड तां फ्लैग पॉइंट जे हेठां रवाना थिया। इन दौरान घणी तादाद में उनजा मिट माइट, दोस्त ऐं शहरवासी भी मौजूद हुआ। आज का दिन जो है वो ग्वालियर शहर के लिए, ग्वालियर ज़िले के लिए और पूरे मध्य प्रदेश के लिए बहुत ही खुशी का दिन है, क्योंकि इस दिन ग्वालियर माटी के श्री हितेंद्र शर्मा जी जो है वो शांति और आनंद के मिशन के लिए 30,000 किलोमीटर की 11 देशों की यात्रा खुद अकेले और अपनी गाड़ी से करने के लिए जा रहे हैं। उनको विदा देने के लिए और उनकी यात्रा सफल हो, मंगलमय हो और वो अपने मिशन में कामयाब रहे, इसी शुभकामना के लिए आज हम यहाँ सब एकत्रित हुए। वास्तव में ये बात जो है हमारे लिए और पूरे ग्वालियर शहर के लिए बहुत ही सौभाग्य की बात है कि ग्वालियर शहर से इस तरह किसी व्यक्ति ने आनंद और शांति का एक बड़ा बीड़ा उठाया है और वो उसमें कामयाब। हाणे तव्हांखे ॼाण ॾियूं त प्रेम प्रकाश आश्रम में शिवरात्रि जे दौरान जेको सालियाना मेलो थींदो आहे उन्हीअ जी रूपरेखा तय थी चुकी आहे। इन जे मुताबिक़ 21 फरवरी खां वठी करे 25 फरवरी ताईं प्रेम प्रकाश आश्रम गार्वेकी कोट में सालाना मेलो आयोजित थींदो। परम श्रद्धेय संत शिरोमणी त्यागी तपस्वी संत गणेशानंद जी महाराज जन जे 116 जन्मोत्सव के मौके ते इहो आयोजन थी रहियो आहे, जंहिंमें 21 फरवरी मंगल ॾींहुं सुबुह हरिनाम संकीर्तन सां गॾु प्रभात फेरी निकिरंदी। पाण स्वामी भगत प्रकाश जी महाराज इन समारोह में शामिल थियण लाइ ईंदा, अची दर्शकनि खे माफ़ कजो श्रद्धालुनि खे पंहिंजो आशीर्वाद ॾींदा। शिवरात्रि ॾींहुं हर साल वांगुरु हेल बि सामूहिक जणनि जो कार्यक्रम रखियो वियो आहे ऐं हेल ख़ासि ॻाल्हि इहा आहे त दरबार पारां सामूहिक विहांउ जो कार्यक्रम भी शुरू किया वियो आहे, जंहिंमें सफलता जा शुरुआती संकेत भी मिली रहा आहिनि। इन्हीं सालाना मेले जो समापन 25 तारीख़ थींदो। वधीक ॼाण तव्हांखे ईंदड़ आर्तवार जे बुलेटिन में ॾींदासीं। सो ध्यानु रखिजो त 21 तारीख़ खां 25 तारीख़ ताईं प्रेम प्रकाश आश्रम गार्वेकी कोट में स्वामी गणेशानंद जी महाराज जे जन्मोत्सव के दौरान ऐं हर साल शिवरात्रि के मौके ते थियण वारो आयोजन हेल भी थींदो। मंगल ॾींहुं रात जो विश्व हिंदू परिषद बजरंग दल के कार्यकर्ताओं समाधिया कॉलोनी का थोड़ो अगभरो कुछ अड़न असामाजिक शोधन के पकड़ो जेके गौवंश माने गायूं ऐं गायों जा बछड़ा खणी वञनि पिया। सवन जी तादाद में इन्हनि सां गॾु गायूं ऐं गायों जा बछड़ा हुया। इन्हनि खे इहे कासाई कतल खाने पासे वठी पिया वञनि, पर जॾहिं बजरंग दल ऐं विश्व हिंदू परिषद जे कार्यकर्ताउनि इन्हनि खे ललकारियो त इहे गायूं छॾे बछड़ा छॾे भॼी विया ऐं खेतनि में वञी लिकी विया। ऊंधे जो फ़ाइदो इन्हनि खे मिलियो ऐं तंहिंखां पोइ इहे पुलिस जे बि हथ कोन चढ़िया।
बजरंग दल ऐं विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ताओं गायन ऐं उन्हनि जे बछड़नि खे सुरक्षित स्थान ते पहुंचायो। मंगल रात जो गिरवाई जे भरिसां बजरंग दल जे कार्यकर्ताओं हिकु अहिड़ी गाॾी पकड़ी जंहिंमें गायन ऐं बछड़नि खे कटण लाइ कुझु माण्हू वठी पिया वञनि, पर हिंदूवादी संगठन जा कार्यकर्ता ईंदड़ ॾिसंदे ई इहे गायन खे ऐं उन्हनि जे बछड़नि खे छॾे भॼंदा थिया। इन मामले में जॾहिं पुलिस खे ॼाण मिली त पुलिस भी मौके ते पहुती। दरअसल विधायक नारायण सिंह कुशवाहा जे घर जे अॻिते इहा घटना घटिजी। गायन ऐं उनजे बछड़नि खे कटण लाइ कुझु कासाई वठी था वञनि। इहा ॼाण विश्व हिंदू परिषद ऐं बजरंग दल जे कार्यकर्ताउनि खे मिली। उहे मौके ते इकट्ठा थी करे पहुता त इन्हनि खे ॾिसी कासाई भॼंदा थिया। ऊंदहि जो फ़ाइदो खणी इहे कासाई भॼी विया ऐं गुस्से में अची बजरंग दल ऐं विश्व हिंदू परिषद वारनि प्रदर्शन कयो ऐं चयूं त गाय माता ऐं उन जे बछड़नि खे कतलखाने ताईं पहुचाइण वारनि जे खिलाफ सख्त कार्रवाई थियणु घुरिजे। कि मनोज जी ऐसी ऐसी बात है, हम दोनों और मनोज रैयक जी, मनोज भारद्वाज जी हमारे विश्व हिंदू परिषद के गोरक्षा प्रमुख हैं, और नीरज ऊचिया जी, हम लोग 4 जने थे। तो वो लोग आगे गाड़ी खड़ी थी उनकी, गाड़ी में बछड़े, तो ये सीधे कत्ल खाने के लिए, हमें पूरा वो है कि सारे कत्ल खाने के लिए जा रहे थे ये। तो हम लोगों ने वहाँ संघर्ष किया उन लोगों से, वो भाग गए, हमारे हाथ में आए नहीं है। क्या गिरवाई जी नारायण सिंह कुशवाहा जी हैं विधायक, उनके घर के आ गए, वहाँ की घटना। कोई पकड़ा गया इसमें? वो लोग भाग गए खेतों में कूद के। हम लोगों ने, हम 4-5 जने थे, तो वो निकल नहीं गए हमारे यहाँ से। जे गाय अभी तो हम यहीं पे ये क्षेत्र में अभी हमने रखा है, अभी नगर निगम के हवाले करेंगे। मनोज गोड़िया, विभाग सह मंत्री, विश्व हिंदू परिषद। पड़ाव स्थित महारानी लक्ष्मीबाई कॉलोनी जे मिसिल स्कूल जे हिकिड़े मास्तर ते 3 ॿारनि आरोप लगायो आहे त उन मास्तर इन्हनि ॿारनि सां खूब मारकुट कई ऐं इन खां पोइ स्कूल जे मैनेजमेंट ॿारनि खे फर्स्ट एड माने प्राथमिक उपचार तक कोन ॾिनो। प्रशासन में इन्हनि ॿारनि ऐं उन्हनि जे माउ पीउ दाह कंदे चयो आहे त ॾोहारी मास्तर जे खिलाफ़ कार्रवाई कई वञे। मिसिल स्कूल जे 3 विद्यार्थियुनि प्रशासन खे पंहिंजी दाह दर्ज कराई आहे ऐं चयो आहे त उन्हनि जो मास्तर विवेक पाराशर तमामु वधीक गुस्सैल आहे। इन्हनि 3 ॿारनि खे कंहिं ॻाल्हि ते नाराज़गी जताईंदे सजा ॾिनी ऐं सजा ॾियण सां गॾोगॾु स्केल सां खूब कुटियईं। ॿारनि जी दाह आहे त उन्हनि खे प्राथमिक उपचार फर्स्ट एड भी न मिलियो। ॿारनि जी इहा ॼाण जॾहिं उन्हनि जे माउ पीउ ताईं पहुती त उहे बि स्कूल पहुता, पंहिंजी नाराज़गी जताईंदे गुस्सो भी ॾेखारियऊं ऐं चयो अथऊं त प्रशासन इन मामले में पाण संज्ञान खणी ॾोहारी मास्टर के खिलाफ जल्द कार्रवाई करे। मेरा नाम इजान अली है। मैं कक्षा 9 का छात्र हूँ। मैं मिसल स्कूल में पढ़ता हूँ। एक विवेक सर हैं, विवेक पारा सर नाम के, उन्होंने मुझे इतना बेरहमी से मारा। क्लास में आए, लंच के बाद वाले पीरियड में क्लास में कोई नहीं था। क्लास में आते के साथ ही हम 3 लड़के, रविंद्र, ईजान, प्रथम, एक भवेश और गौरव और एक अंकुर है, हम सबको इतना मारा। वो यूँ कहते हैं तो मैं यहाँ मारूंगा, रास्ते में मारूंगा, घर पे ले जाते मारूंगा। ये लोहे की स्केल है, ये पूरी टेढ़ी पड़ गई, मेरे हाथों में से खून निकल रहा है। हम लंच से ऊपर आए, लंच में कोई क्लास में नहीं था, क्लास बंद थी। ऊपर आए तो कांच टूटा मिला। सर कहना तुम्ही ने कांच तोड़ा, हम सबको बहुत मारा। आपने किसी को शिकायत की? हमने यहाँ पे उपाध्याय सर को बताया। उपाध्याय सर ने कहा हमें अभी कुछ इस मैटर में कोई बात नहीं करनी, हम कल बात करेंगे। मतलब सर के लिए सब मतलब उनका फेवर ले रहे थे आपका? हाँ, और विवेक सर को क्या कहते हैं, जब मतलब वो तो अपनी ऐसी वो दिखाते हैं, जब देखो जब कभी उठा के कभी रैपट मार देते हैं। विवेक पारा सर। कौन सी क्लास में पढ़ाते हैं? वो 11-12 के फिजिकल लेते हैं। हम हमारे गेम्स का मतलब कभी कभार वो ले लेते हैं। मेरा डॉक्टर एसपी सिंह। सर क्या मामला हुआ है? नहीं, मेरी जानकारी में नहीं है, मैं तो प्रैक्टिकल में व्यस्त था। जब ये पेरेंट्स आए तब मेरे को पता चला था। हमने उनको तत्काल प्रभाव से सस्पेंड कर दिया है और कल उनके खिलाफ कार्रवाई करेंगे। कौन टीचर था, क्यों पारा? क्या पारा सर? मेरे को बिल्कुल भी इस घटना की जानकारी है। कौन टीचर है? विवेक पारा सर है, जो जैसा बताया बच्चों ने। तो लोग ये लगता है कि टीचर जो इस से बात नहीं कर रहा। नहीं, मार पिटाई करनी नहीं है। हमने तो स्पष्ट वो आदेश दिए हैं कि स्कूल में हाथ ही नहीं लगाना, मतलब बच्चों को करना नहीं है। इसके खिलाफ में कैमरे नहीं लगे? नहीं, वो तो क्या कार्रवाई की जाएगी? अभी सस्पेंड कर रहे हैं और उनको कल जो मैनेजमेंट जो भी टर्मिनेशन की बात। हाणे मौको आ एक गीत जो। गीत पुराणो आ पर आहे नए अंदाज में। अचो त तहां ऐं असां गॾिजी आनंद माणियूं इन सिंधी गीत जो।
मिठड़ी अबाणी बोली सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली कह के विसारिया जिंद जान तह तवारिया जह मेरी निया मुखे पींगे में माउलोली सिंधी
मज़ो अची वियो। वाकई असां सिंधी में छो न ॻाल्हाईंदा आहियूं। हींअर अॼु जे बुलेटिन में एतिरो ई। ॿिए हफ़्ते तव्हां सां वरी मिलंदासीं। तेसीं ताईं हरिओम।